गुल बिया का मई ए मई ए मई का नाही सूत करता गइले रे का करताड़ू ना सूत गइल बाड़ू मई का नाही करता ए मई का खाई रे एकदम सही का बहरे बाड़ी का बस जनिए से आवता खाई का देले बाड़े बहिर हड़ू नाही सुनाई ना देला तोरी कान से सुनतनी अपने कान से सुनतनी बोल का बात बाटे घुमत रे चारों ओर एनी ओनी आवा ताटे त माई हमारे बहिर का जाने कहाँ माई से हो। माई कइले बा कानी कहा कइले रहत ताटे एकर आदत हो गई बोले चले के खेते केते खेते खेते केते केते कहां केते धान काटे अबे गेहूं ना कटाई सही का बहिर बाड़ू धान भइल बा कि गेहूं कटाई धान उ तो कोठिलिया में बा निकाल के घाय में डाल दो चल आई कान के दवाई करा दी तहार सुनाई नहीं खे देत नाक ठीक बा अरे ई कान के कहतनी नाक के ना ठीक नहीं के नाक तोरा ना पूछतनी माई का भूत अरे का कहता रे भगवान करे धान के कटिया अरे त खटिया पर नइखी बैठल अरे खटिया कहतनी धान के कटिया ए देवरी कहे लगली मने पूरा होंदा तक सुना तते आई भाई का सुनाते नहीं थे। खटिया कहता खटिया खटिया पे तो कहनी है बैठल कि चल धान के करे कटिया तो कहती है कि खटिया ए मई मई रे का खाई अरे सासू जी सासू जी ए जय हम समझ का करत रहलू हो समझाता नहीं सुनाता नु ए जाना का सुनो एकदम ही बहिरे भी है कि सुनाइए करा समझाओ तबे ठीक बा ठीक बा मुंह तो का करत रहलू हो हाँ दाल चावल तो इतना चिल्ला कर बोलते मैंने सासू जी हम बहुत ठीक बा का हैंगने उ ठीक बा कुल ठीक बा खेतो खेते आलू बैठल बा आलू ये ना पूछ तड़ू हाँ तो हेते भइल बा एकदम से बहिर बाड़ी कहाँ पोखरा गैर खोनाइल बा कहतरी कि आलू अभी भगवान प्याज रोपइबे ना भइल अभी आलू रोपा गइल इनकर लहसुन बड़े बड़े भइल बा ठीक हाँ ठीक बा ना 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 ठीक बा उ ना यही तरह ठीक बा हमार ठीक बा अरे हो बहुत सासू माँ हम नहीं खिया मने बहिर तनी अस्थिरे बोला कान फाटे जाए तारा लेखा हम बहिर हो जाए का बोलत ये नहीं खे सुना कुछ ना है सासू माँ मन का तो करे ये दबा कैसन बैठ आवत नहीं इनकर बेटा के भेज तनी वो से धल काय आके बोला तना सन के समझी में नहीं खे आओ तन से दोनों कहीं का काऊ आलू प्याज लहसुन देखाओ तन से कुल तो भइल है बा का हो बूढ़ी कहाँ चढ़िए बुढ़ाऊ कहाँ चढ़ी हाँ काली माई के चौरा चढ़ एकदम बूढ़ा पागल हो गइल बा ए भगवान पागल जवानी ले लेके बुढ़ापा तक तो पागल नु कइले बड़े रे छत पर चढ़ी ना अपन माई के दही पे चढ़ का का
ककारा पढ़े आज बड़े। ठीक बा कुल। ठीक बा। हाँ गोइला नहीं है देखे। के करा के देखे गई रहले है? अरे खेतवा में उखिया जवन लगाइले बाड़ा। खुटिया? अरे उखिया बुढ़ाऊ। इता हमारे संगवा लागत है बुढ़ा सही पागल हो गइल बाटे इहो बहिर हो गइल बा। ओही तनी प्रभाव पड़ेला। तोरा बड़ा तोरा प्रभाव पड़ता रे। तब बढ़िया से आवत जाता नु। कहाँ वहाँ? कुछ कहला हो? तार माई भेटाई रहे जहाँ वहाँ। का? अनिलवा का माई? ठीक बा जा तनी हम बतिया लेतानी। कुछ कहत रहलिया? आई एम गोइंग। ठीक बाटे जा तनी। 120 बारी जमाए बाज के छोटा पोटा बिगवा देती। नमस्कार प्रणाम भैया, हम गायक अखिलेश राज भोजपुरिया रो सब गोड़ छुओ गोड़ लगतनी। आज जैसे ही प्यार दुलार बनौले बनी जब भैया हमनी के वीडियो कैसे ही प्यार दुलार बनौले रही। हमारा घर में माई हमारे बहिर हो गल बिया, उन्हीं के दवाई करावे के लिया जाई। यह तक कि बाबूजी बड़ा कुछ कहो बाबूजी। गोड़ छुके गोड़ लगता नहीं पूरा भोजपुरिया भाई लोग के। मुंह खोल के खोल दी। हाँ। खुला तो कहिए के बा। चलो हो बोला हो। नमस्कार प्रणाम, हम खुशी गोड़ छुके गोड़ लगतनी। ई वीडियो देख के ज्यादा से ज्यादा शेयर करो, सब्सक्राइब करो, जा कमेंट करके बताई जे कि वीडियो कैसन लगा। नमस्कार प्रणाम, सब भोजपुरिया समाज के गोड़ छुके गोड़ लगतनी। हम शिवानी सिंह। बुढ़िया तो पगला गेल बड़ी ना पगलाई ने की कान से बहिर हो गल बड़ी। कान से बहिर हो गली तो दवाई करावल जरूरी बनवा माई। जा कराओ ना। तही वीडियो से दी विदाई। अगला वीडियो में फिर बढ़िया बढ़िया वीडियो जाई। जय हिंद जय भारत जय भोजपुरिया समाज। सोटा ले सोटा के। ये समझो।